जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। हन श्वेता, बढ़िया हन ना? हाँ, त ना दोपहर में मैं सो गे रहेंव ना, तेखर सेती एतका सुघर मोर मुँह चुक चुक ले दिखत हे ना, है ना? बहुत सुंदर दिखत हे ना, चमकत हे मोर चेहरा बहुत ज्यादा हे। घर ह जेतका रोशनी हे ना, ते मोर चेहरा के वजह से। त ना दोपहर में सोए रहेंव, तेखर सेती मोर मुँह ह अइसना दिखत हे। अभी कंघी, आज दिन भर कंघी नहीं करे हंव। चिंटू ला आज कइसनो करके घरेच म ओला यही कमरा म मतलब रखना हे कहिके ना, ओला कइसनो करके मैं रखे रहेंव, काबर के आज दिन भर, कल दोपहर के पानी गिरत हे, 12 बजे के पानी गिरत हे, तेन आज दिन भर पानी गिरे हे। अभी शाम के थोड़ा से ना पानी ह छोड़िस हे, त बाबू स्कूल ले आइस हे, त चिंटू लेके बाहर म हवय, तेखर सेती ना अभी मैं थोड़ा से एतका पन खाली हंव। अउ का बोलथे, खाना मोर बन गे हे श्वेता, त अम्मा ह एला भेजिस अकेल्ला होही जा कहिके, त आइस हे, त मैं सोचेंव एहू ल मिलवा देथंव आप मन से। त अभी खाना तो हमर बन गे हे, खाना तो बन गे हे हमर, त अब झाड़ू वाड़ू भी लग गे, बर्तन वर्तन सब हो गे हे, बिस्तर बस लगाना बाकी हे, त बिस्तर भी लग गे हे, बस बचे हे त का, ए तकिया के कवर मन बचे हे लगाए बर। ए दे खाली अइसने, मतलब कल धोए रहिस ना अम्मा ह, त एला लगाए नहीं रहेंव, कल के ओइसने हे, सोच लेव। चिंटू के तबीयत ठीक नहीं रहिस ना, ओखर वजह से थोड़ा से काम ह जइसना, मतलब जेतका टाइम बनथे तेतका टाइम ही होथे, ऐसे नहीं है कि चल तुरंत के तुरंत कर दिन, अइसना नहीं, जेतका टाइम दिख जाए, जेतका टाइम मन कर गे, ऐसे वाला भी चलत हे। तो बने रहिहा वीडियो में आगे, है ना। अभी शाम के समय हो गे हे, अउ वही मतलब खाना पीना भी बनाए के समय हो गे हे। जैसे गाँव में जल्दी बन जाथे ना खाना, त आज मैं जल्दी बना लिए हंव। जेतके टाइम समय मिलिस, मैं सोचेंव जल्दी कर लूहूँ, तो मोरे बर आसान होही, अउ लइका भी तो जल्दी ही खा लेथे, अउ हमू मन ल ओतेक कोई प्रॉब्लम नहीं रहय, हमू मन खा लेथन। त ए वाले तकिया के कवर ला ना कल के धोए रहिस हे अम्मा ह, अउ मैं लगाए नहीं रहे हंव, चिंटू बस के लगा दिए रहेंव, बाकी सब ओइसने रखाए रहिस हे, त सब ला लगात हंव। अउ ना 3 दिन हो गए ती बर लगातार पानी गिरत हे, लगातार पानी गिरत हे। अउ हो सकथे कि पानी ना सब तरफ भी हो सकत हे, है ना। त खाना भी मोर बन गे हे, अउ एदे बिस्तरों के काम हो गए, अउ चिंटू भी आ गए एदे खेल के, बाबू ले गे रिहिस ओला खेलाए बर। तब तक मैं अपन एतिक काम ला पूरा निपटा लिए हंव। अब चिंटू आ गे, अउ हम मोबाइल देखत हे, तब तक तो कोई प्रॉब्लम नहीं हे, ओह रही जही। त मैं ह किचन म आ गे हंव, दाल चढ़ाए रहेंव ना, त दाल ला चेक कर लूहूँ, होए हे कि नहीं, अउ नहीं होए होही त फिर चढ़ा दूहूँ कहिके। त दाल ह हो गे हे, त ओला अच्छा से बराबर मिला लेथंव, ओखर बाद फिर दूसरा काम करहूँ, है ना। अउ दाल भात बन गे हे, दाल बस बनाए हंव, सब्जी में अभी कुछ नहीं बनाए हंव, त देखहूँ जेन भी बाद में बनाना रही त बाद में करहूँ। तब तक अम्मा एती बर आरती के थाली रख दिए हे अउ प्रसाद ल भी ओही में रख दिए हे। अउ देख लेव, अभी समय होथे शाम के 6, अउ एती बर दिया बत्ती के भी तैयारी कर लिए हे। घर में भी तो दिया बत्ती जलाए ल पड़ही ना, तो तैयारी हो गे हे। जब चिंटू मोबाइल देखे के चालू कर रहिस ना, त बस एक जगह देखत बैठे रहय, लेकिन अब एक जगह नहीं बैठे रहय, मोबाइल ह एती बर चलत रहिथे, एती बर एकर नखरा देख लेवा, एक्टिंग मारत हे उहू ह। घर के बूता ह तो हो गे संगवारी हो, त अब मैं अपन मुंह के थोकन बूता कर लेथंव, है ना। त एदे चिंटू मन एती बर खेलत हे, मैं मुंह धो के आ गे हंव। अब ना थोड़ा से कंघी वंघी कर लेथंव ना, दिन भर नहीं कर रहे हंव। अभी चिंटू ह अच्छा से खेलत हे खुद से, त अब घरे में रही, अब शाम के तो निकला नहीं ना बाहर में, त कोई ज़्यादा टेंशन नहीं है। बाहर के मौसम ह अभी जानत तो ह कैसना चलत हे, त बाहर निकलना थोड़ा से अभी ठीक नहीं लगत रहिस मोला, तेखर सेती आज दिन भर नहीं निकाले रहे। बहुत हवा करे हे आज, बहुत हवा। त चला फिर मैं तैयार होके मिलहूँ। कैसन खांसबे बेटा? हैं? जय लक्ष्मी माता। बारी में होहय कमची, डर के मारे मैं जा नहीं सकंव। बेंदरा रथे धूम धड़ाका रथे। अभी सुरता करत हे। ये दे दो मेर के लाट ओर के ओरिया के ला। कतका बड़े हे देखा। ये दे लंबा एक ठोक रहिसे रे, नान नान करके ये दे, आगी बना ले, ये दे। बारी म पतली पतली झींटी ह हवय बांसिन के। लइका मन के सर्दी खांसी म ना बांस अच्छा होथे सेके बर, अइसे कहिथे। त कमचिल छोटे से पाइस हे ना अम्मा ह, त ले आए हे। अउ उहुच म मतलब सेकाई करत हन बांस के म, लकड़ी म। त अभी बरसात के समय म ना माचिस के जेन तीली रहिथे ना, वो जले नहीं, बहुत मुश्किल म धरिस हे दे। जब नहीं धरत हे कहिके फेंके कस करिस ना, तब जलिस हे। ओतका बेले जलात रहिस हे ना, त नहीं जलत रहिस हे। तब आगी बना लेथन सेके बर चिंटू के। मैं ए पार आ गे हंव, मोर मुंह के ना लीपा पोती हो गे हे, त अब मैं थोड़ा से ना टिकली लगाहूँ। त टिकली मैं खोजे ला आए हंव ए पार, छोटे छोटे टिकली ए दे मिलिए गे। ए दे, ए दे, दिखत हे, दिखही बट एला मैं लगा लेथंव, है ना। शादी के पहिली तो ना, ना ही मोला टिकली लगाना पसंद रहिस हे, ना ही हाथ म चूड़ी पहिनना पसंद रहिस हे, ना ही गला म भी माला पहिनना पसंद नहीं रहिस हे। ये सब चीज़ मोला अच्छा नहीं लगत रहिस हे, लेकिन शादी के बाद ये सब चीज़ ज़्यादा जरूरी होथे कहिथे ना, तेखर सेती लगात हंव। त मोला बड़े वाले टिकली अच्छा नहीं लगे, त मैं छोटे वाले लगात हंव, लेकिन लगा लेत हंव अब। अउ ए देखा, आप मन ला ठीक से ज़्यादा दिखत नहीं होही ना, ऐना म दिखथे, वैसे मोबाइल में ज़्यादा दिखत नहीं है, तो अब मैं बाद में। महूँ हो गे हंव तैयार, अउ मोर बिटवा घलक हो गे तैयार। ए दे, देख ले रे चिट्टू, ए दे बेटा, देखो। चिंटू मोर कस दिखथे ना, बताहा, मोर कस दिखथे का अपन पापा कस? देख दे न बेटा, देख ना, देख ना, ए दे, देख ना। चल पूजा करे जाबो बेटा, चल, चल पूजा करे जाबो। पहन बहुत इतराए, ढीला कुर्ता टोपी जूता पहन बहुत इतराए। ए, एखर मुंह देखा तो, ए दादा रे मुंह, ए दादा रे बेटी के मुंह। चल, ओ दे नाकू बोहात हे। ए टिकली ह दिखत नहीं रहिस ना, त एमा मैं सिंदूर लगाए हंव, त थोड़ा टिकली के ऊपर में घलक लगा लिए हंव, त थोकन रग रग ले दिखत हे, है ना? ओतका टाइम दिखबे नहीं करत रहिस, अब थोकन दिखत हे रग रग ले कहिथे इसने ला, है ना? है ना बेटा? कल पूजा म गे हों त पूजा हो गे रहिस हवय, अउ अभी फेर पानी चालू हो गे, फेर नहीं जा पाऊँ। कल खाना जल्दी नहीं बने रहिस हे, देरी हो गे, तब हो गे रहिस हे पूजा। वो आज खाना मैं जल्दी बना लिए हों, तब पानी गिरत हे। अब थोकन एमे बैठ जाथन, अभी चालू भी नहीं होए का पूजा। आरती हो गे त हमन पहुंचत हन फेरे, है ना? लो मनु अब जी। चिंटू ल मैं सबसे पहिली कर दिए रहे हूँ तैयार, ओह तैयार हो गे। अब मोबाइल बर ओह रोवत हे, बस ओला सिर्फ मोर मोबाइल ज़्यादा पसंद हे, मोरे मोबाइल ला ज़्यादा मांगथे ओह। तो मैं आ गे हूँ अभी प्रसाद लिए बर, फिर से पूजा हो गे हवय, तो प्रसाद लेके जाबो हमन। प्रसाद दे दो बेटा, दे दो। टमाटर ला भूंज के ले आए हंव चटनी पीसे बर, कुछु साग नहीं रांधे हंव आज, बचे सुबह करेला साग ह, अउ चिंटू ला एदे सेंकत हे अम्मा ह। अच्छा सेंकबे अम्मा, मन के नहर सुखा जाए, है ना? रोवत हे तोर बेटा, बोल कुछ सुते नहीं। अच्छा सेंकबे, एखर सर्दी ह लहुट के मत आए दोबारा, है ना बेटा? बैठा के मोबाइल देखा देखा के छाती ल सेंकत हंव एकर। अम्मा नहीं, अम्मा नहीं कहिथे, अब मोबाइल बर रोवत हे, ले लिए होता। त एल देहे ल पड़ही अभी मोबाइल ला, है ना बेटा? देखा तोर आंसू ला बेटी, कति दाई आंसू ह तोर, ए ददा रे आंसू। लहसुन घला गूंथ के पहिरा हे दे, सर्दी खांसी मारही कहिके। अति सर्दी में परेशान हे दरिये ह। चिंटू, कैसे सेंकत बेटी तोला? हाँ, सेंकवाबे तभे ठीक होबे बेटा, सेंकवाबे तभे ठीक होबे रानी बेटी। ओ बेटी। चुप, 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 चुप। हाँ, हाँ। फेर पानी ह बढ़ गए। मैं चटनी पीस लेथंव, चिंटू ल लगा के दे देथंव मोबाइल। दू पइत हो गए डॉक्टर के घर ले लेके आवत अउ सूजी लगात, दवाई खात, है ना, कमचिल म सेंक भी लिएन, विक्स भी लगा रेन, अउ का बोलथे, सरसों के तेल म मालिश भी कर लिएन। वो तो लगाथन चे सरसों के तेल, अब तो ठंडा के दिन आथे ना, मतलब पानी वानी गिरत हे, तब मौसम ठंडा रहिथे, तब मौसम ठंडा रहिथे, तेन दिन मैं ओला सरसों के तेल म ही मालिश करथंव। त सरसों के तेल भी लगाथन। अउ ऊपर से लहसुन भी पहिने हे गला म, देख लेवा, लहसुन भी, मतलब गाँव म इसने जब खांसी वांसी आथे ना, त लइका मन ला लहसुन पहिनाथे कहिथे, त ओला लहसुन भी पहिना दिए हव। अउ जब पानी वानी गिरथे, त लइका मन ज़्यादा सुसु करथे कहिके ना, ओला डायपर भी पहिनाथव, ताकि ओला जल्दी सर्दी मत लगे ठंडा ठंडा म कहिके। तो सब कुछ करके देखत हन, तब भी से ओला ठीक नहीं लगत हे। अउ देखा, डबल डबल कपड़ा भी पहिनाए हे, मतलब अंदर म सेंडो भी पहिने हे। तो अउ पहिली से एला मैं तैयार कर दिए रहे हूँ, आप मन देख सकत हो अलमारी साइड ओहा उल्टी भी कर डरिच खांसत खांसत। खांसी हे एकर ठीके नहीं होत हे, खांसी सबसे ज़्यादा हे। तो ये कपड़ा ल तो गंदा कर दिस, तो ओला मैं दूसरा कपड़ा पहिनात हव। अभी बुखार के चक्कर में उल्टी भी आ जाथे ओला, तो ओकरे सेती कपड़ा गंदा हो गए हे, तो ओला मैं पहिना देत हव अभी दूसरा वाले कपड़ा। भुलवार भुलवार के अइसने काम चलत हे, है ना। अउ एखर बर मैं ह मोजा भी मंगा लिए हव, दू ठो ऐसे हवय। एखर मेर पुराना वाले स्वेटर हे अउ मोजा हे, सब रखा हे, लेकिन ओहा पेटी में हे। अउ ओ पेटी ह गणेश भगवान ओ पेटी में बैठे हे। ओ पेटी लेके ना लइका मन बैठार दिए, ओमा कथरी, चद्दर अउ गरम कपड़ा, जितना भी सब गरम कपड़ा हे ना, तेन ह ओही में हे, त निकालत नहीं बनय अभी ओखर, का बोलथे, ओमा बैठे तब तक कहाँ बनही, है ना, निकालत। तेखर सेती दूसरा वाले मोजा मंगा लिए हव, दू ठो मंगाए हव, ताकि लइका मन बहुत जल्दी गंदा कर देथे। त एक ठो मोजा ला मैं पहिनात हव। एखर सर्दी खांसी या ना ऐसे हे कि जल्दी जाए नहीं, बहुत मुश्किल म जाथे। अउ ए दरी तो अउ हद से ज़्यादा लगत हे मोला, जल्दी ठीक नहीं होत हे। हाँ, तो होथे कई बार कई झन लइका मन ला कुछ करे के जरूरत नहीं पड़े, एक ठो छोटे से दवाई में ही ठीक हो जाथे। तो कई झन लइका ल कतको सूजी पानी लगवाबे तब ले बहुत मुश्किल म ठीक होथे। तो मोर लइका ओइसने वाले म आथे, बहुत मुश्किल म ठीक होथे, तइसना वाले हे, एक कनिक म ठीक नहीं होए। चिंटू पूरा तरीका से तैयार हो गए हे अब सोए बर, है ना? हैं? दे भैया कहिथे मोबाइल ला आजकल, दे भैया, दे भैया मांगथे मोबाइल ला। अउ एखर उल्टी हो गए हे खांसत खांसत, है ना? त एला फेर हो सकथे लेके जाए ल पड़ सकत हे मोला एखर दवाई बर, दवाई भी नहीं है एक ठो। हाँ ना, आत हव ना भैया, आत हव। तो अब ए ह ना सो लिही, ओखर बाद फेर ना एखर म विक्स लगाहूँ, है ना बेटा? हाँ चल, तब फिर बाद में मिलबो, हैं? अब चिंटू सो गए हे, सो हे के जागत हे, आप मन बतावा देख के। त एह इसने सोथे, जागे जागे, है ना। तब तक मैं ह अपन बर पानी गरम कर लिए हव, अउ अब थोड़ा से बैठ के पीहूँ आराम से। सोथा तो ज़्यादा उठा नहीं जानथस ना, तोही मन उठा हा। बाबू ये उठथे कहीं पे, तोही जान। गरम पानी, आज ले गरम पानी चालू, तेन पूरा अब ठंडा भर पीहूँ, सोच लिए हव। अब तो ठंडा के दिन भी आने वाला है ना अम्मा? ऐसे लगत हे ए दरी जल्दी भी आ सकत हे, काबर के मौसम ह तो अभी कुछ दिन तक ऐसने रही, तैसे लगत देख के। कई जगह बाढ़ भी आगे होही। ये ना कुनकुन पानी उबाल के पानी 12 महीना पिया था। खाना खाए के समय तो ठंडा पानी पी डर रहे, फिर चिंटू के स्वास्थ्य ला देख के मोला लगिस हे कि मोला भी गरम पानी पीना चाहिए। तो मैं हा अभी शुरू कर दिए पिए ला। मैं थोड़ थोड़ इसने पीथा, त अम्मा कथे, थोड़ थोड़ पीथा चटाक चटाक के कहिके, है ना? हमन एक तो गिलास ल मुंह म दताथन, त बिना पिए बिना छोड़न नहीं। त वीडियो हो जाही बहुत लंबा, तब यही मेर एंड कर देथन, है ना? यही मेर वीडियो ला आखिरी कर देथन, त आप मन से फिर दूसरा वीडियो मुलाकात होही, है ना? तो अभी हमला देवा विदा आप मन, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। सो जावा ना, बहुत रात हो गए है, बहुत रात मतलब 9:30 हो गए है। बहुत समय तक जागथा, मोला पता है, महू जागथा, लेकिन कभी कभी जल्दी, कभी कभी जल्दी का मोबाइल रहिथे तेखर नींद नहीं पड़े, मैं जानत हव, तब भी से जल्दी सोए के प्रयास करे करा, ठीक? त